भवानी रिकॉर्डिंग स्टूडियो सिवाई पट्टी। बताई हमसे सरस्वती मई ऐसन कौन भूल भइल बा। बताई हमसे सरस्वती मई ऐसन कौन भूल भइल बा। पूजा पाठ में कौन चीज हाथ से ऐसन का फिसूल गइल बा। ऐसन का फिसूल गइल बा। बताई हमसे सरस्वती मई ऐसन कौन भूल भइल बा। बताई हमसे सरस्वती मई ऐसन कौन भूल भइल बा। पूजा पाठ में कौन चीज हाथ से ऐसन का फिसूल गइल बा। ऐसन का फिसूल गइल बा। बताई हमसे सरस्वती मई ऐसन कौन भूल भइल बा। बताई हमसे सरस्वती मई ऐसन कौन भूल भइल बा। प्रेजेंस बाय भवानी म्यूजिक। बताई हमसे सरस्वती मई ऐसन कौन भूल भइल बा। भवानी रिकॉर्डिंग स्टूडियो सिवाई पट्टी। और जीवा माई दन हमसे बताई काहे दे तारू अखिया में लो रहो रहब निराश तोरा नैना के पास ले हो दुनू नया नया पन फोर हो रउरोहिया के टोई भोरही से रोई रोई नयन दुनू फूल गइल बा। नयन दुनू फूल गइल बा। बताई हमसे सरस्वती मई ऐसन कौन भूल भइल बा। बताई हमसे सरस्वती मई ऐसन कौन भूल भइल बा। प्रेजेंस बाय भवानी म्यूजिक। बताई हमसे सरस्वती मई ऐसन कौन भूल भइल बा। भवानी रिकॉर्डिंग स्टूडियो सिवाई पट्टी। सूर्य के देवी सरस्वती माई दन सूर्य के हमरा सजाई हो वही कौनो गलतिया कर दी हम अपनी आचरा में हमके छुपाई हो। बोल हंस के सवारी आज हमरो दुआरी तैयारी सब कुल भइल बा। तैयारी सब कुल भइल बा। बताई हमसे सरस्वती मई ऐसन कौन भूल भइल बा। बताई हमसे सरस्वती मई ऐसन कौन भूल भइल बा। प्रेजेंस बाय भवानी म्यूजिक। बताई हमसे सरस्वती मई ऐसन कौन भूल भइल बा। भवानी रिकॉर्डिंग स्टूडियो सिवाई पट्टी। राइटर सोनू निरंजन बीरज मांगेले तोहरा से प्यार हो ली हो ये माई हमके दिल में बसाई हवे मेले और जी हमार हो तू पहले अनहेर दिलू नजरी के फेर नजर ओकर खूल गइल बा। नजर दुनू खूल गइल बा। बताई हमसे सरस्वती मई ऐसन कौन भूल भइल बा। बताई हमसे सरस्वती मई ऐसन कौन भूल भइल बा। भवानी रिकॉर्डिंग स्टूडियो सिवाई पट्टी।